बाबूजी, बहुत दिन के बाद रउआ सब के बीच में हम ऐसा गाना मार्केट में भेजत बानी। अरे इश्क तो बुढ़े भी करते हैं लेकिन कोई शक नहीं करते। साजू धाजू के रोजू झाप दारू तोहरे नजर तोहार बोला के काजा से लरे का कही साजू धाजू के रोजू झाप दारू तोहरे नजर तोहार बोला के काजा से लरे ई सही है। कर लुक देखही में नंबर 1 बा शादियों करे से करे के लाया फलाना वो एगो ट्यूशन में लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा एगो ट्यूशन में लइका पसंद बा। मलाई म्यूजिक मलाई म्यूजिक मलाई म्यूजिक मलाई म्यूजिक पड़ल बा पीछे ओ लागल बा काहे में लागत धोली हमरा के बाही में का बुझलो जब राजी बारू तो के बारू काजा के खोला पर पूछ कि हमर दिलवा पे बढ़ल धड़कन बा शादियों करे से करे के मन बा एगो ट्यूशन में लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा एगो ट्यूशन में लइका पसंद बा। मिले नजरिया तो देला उ हंस हो प्यार के तीर जला दिलवा में धंस हो लाया फलाना वो बोलो तो करो जन तेरी तेरा शादी के साथ तेरी सुनील टुन लाई है पुरान बा शादियों करे से करे के मन बा एगो ट्यूशन में लइका पसंद बा शादियों करे से करे के मन बा एगो मलाई म्यूजिक Chiragawa, Domanpur, Chiragawa, Domanpur, Chiragawa, Domanpur, Chiragawa, Domanpur.